मजाहू मारे में तुरला गहनावा बतिया ना बुझलो ना हमरो सजनावा। मजाहू मारे में तुरला गहनावा बतिया ना बुझलो ना हमरो सजनावा। तो दिहलो पलंग पे नूरिया दबाई दो गलऊ मरले बाड़ बेला न सटाई लागोता कि मुँह तकले जाई। दो गलऊ मरले बाड़ बेला न सटाई लागोता कि मुँह तकले जाई। उमेश रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। मरल मुअली के मारवा तुरल हमारा फूटा के भाग जाइबे नैहर हमहू खोली तहरा खूटा के। एहो मरल मुअली के मारवा तुरल हमारा फूटा के भागी जाइबे नैहर हमहू खोली तहरा खूटा के। जगह चोट दिहल कैसे हम देखाई जगह चोट दिहल कैसे हम देखाई। दो गलऊ मरले बाड़ो बेला न सटाई लागोता कि मुँह तकले जाई। दो गलऊ मरले बाड़ो लागोता कि मुँह तकले जाई। हमारा के देवेला गारी देवेला हमारा माई के जेल में डालवाई धनुज भाई बोलावाई के। जी हमारा के देवेला गारी देवेला हमारा माई के जेल में डालवाई धनुज भाई बोलावाई के। तमुअनु छोड़ के हम सोनी के फसाई तमुअनु छोड़ के हम सोनी के फसाई। दो गलऊ मरले बाड़ बेला न सटाई लागोता कि मुँह तकले जाई। दो गलऊ मरले बाड़ बेला न सटाई लागोता कि मुँह तकले जाई। मजाहू मारे में तुरला गहनावा बतिया ना बुझलो ना हमरो सजनावा। तो दिहलो पलंग पे नूरिया दबाई दो गलऊ मरले बाड़ बेला न सटाई लागोता कि मुँह तकले जाई। दो गलऊ मरले बाड़ बेला न सटाई लागोता कि मुँह तकले